तो नमस्ते प्रणाम स्वागत बा रउआ सबके राइटर के.पी. राज के चैनल पर। और सब बताएं आप सब कैसन बनी। उम्मीद करते हैं रउआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गइल बनी भोजपुरी में जीजा साली के ऊपर बिल्कुल खतरनाक, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल दर्दनाक भोजपुरी ट्रैक पर भोजपुरी बोलबम के गाना। उम्मीद करते हैं रउआ सबके बेहद पसंद है। अगर एकरा के रउआ नया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी कहते हैं तो 100% बाकी गाना रउआ मार्केट में ब्लास्ट करी। ऐसे पहले रउआ सबन से कहल चाहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा, गायकी में कदम रखले बानी, गायकी कइल चाहत तनी, गायकी रउआ के पसंद बा और रउआ के बढ़िया बढ़िया मैटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं मिलत, बढ़िया म्यूजिक नहीं मिल पाओ, तो अगर हमारा चैनल पर रउआ आ गइल बन तो रउआ सबके निराश भइले के जरूरत नहीं है। काहे से कि रउआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होके चाहे भोजपुरी होके, चाहे रउआ कोनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकिले। लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद सॉन्ग, चाहे वो अपना मन पसंद के कोनो भी गाना लिखवा सकिले, वो बिल्कुल उचित चार्ज पर। तो ऐसे कहल चाहब कि रउआ अगर हमारे चैनल पर आयल बनी, चैनल पर नया बनी तो चैनल के लाइक कर दी, सब्सक्राइब कर दी, बेल आइकन प्रेस कर दी, ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबन के मिले। चलिए देर ना करते हुए आज के मैटर देखल जाए कैसे बा, का एकर लय है, का एकर धुन बा, रउआ सबन के हम गा के बताओ तनी। अगर रउआ सबके वीडियो अच्छा लागत तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए आज के मैटर देखल जाए कैसे बा, का एकर लय है। आज से बहुत दिन पहले हाल ही में वो गाना वायरल भइल मनी मिराज के कि सपना कैसे देखली हलू हमके छोड़े के, त कहाँ से हुनर लैलू हो दिलवा तोड़े के। यही ट्रैक पर वो समझ खातिर लेके आ गइल बनी बोलबम के गाना। तो चलिए देखी गाना कैसे बा कि किन के कांवर ले आइल बानी जाके हो रांची से, हरी किन के कांवर ले आइल बानी जाके हो रांची से। तो चली न जीजा देव घरे रउआ संगे अपाची से, तो चली न जीजा देव घरे रउआ संगे अपाची से। रुपया नगद होली हले बानी छोटकी चाची से, हरे रुपया नगद होली हले बानी छोटकी चाची से। तो चली न जीजा देव घरे रउआ संगे अपाची से, तो चली न जीजा देव घरे रउआ संगे अपाची से। तो उम्मीद करते हैं मैटर रउआ सबके बेहद पसंद आइल है। अगर ये गाना के रउआ फुल लिखवाल चाहते हैं तो डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, तो रउआ कॉल कर सके या व्हाट्सअप कर सके, रउआ के बिल्कुल उचित चार्ज पे फुल गाना मिल जाए। एक और बात रउआ सबसे कहल चाहब कि अगर हमारे गाँव में कोनो मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहता नहीं, ऐसे कि हम तो गायक ना है, रउआ सब उनके खाली बता सकिले, समझा सकिले। ये रउआ ऊपर डिपेंड करते रहो, जितना बढ़िया से गायकी करब उतना बढ़िया से गाना और मार्केट में ब्लास्ट करी। तो चलिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेकर। तब तक ले रउआ सबसे मती चाहतनी। नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय श्री शंभू।